पता नहीं मोर दू झन लइका मन हावे, केते जहाँ किंजरे निकले हे ते, स्कूल ले आए हे, दिन भर किंजरत हे अपन ददा मन सही। ओकर ददा घला सुबरे के निकले मंदहा गतर के हा। खेखड़ा पियई पियई के मारे आरुग खेखड़ा हो गे। मोर लइका मन हावे बंटी अउ बबली दू झन, देखे हो का? स्कूल ले आए हे अउ निकले हे कते डाहन गे ते। ए बंटी, ए बबली, कहाँ हो रे? काय दाई करत हे? ओतिक जान ले कहाँ रहेस रे? कतिक जान के चिल्लात हूँ, अभी काय दाई करत हे? कते डाहन किंजरे निकले रहे हो? खेले ल गे रहे हो, पढ़ाई लिखाई नहीं हे? घर में कतिक बूता परे हे? तोर दादा कहाँ गे रे? कते गए कस खन गे रहे हो? सुबरे के निकले हो? कहाँ वो दाई, नी निकले हन। त तोर दादा कहाँ रे? देखे हो रे? एको कन नी दिखा रे। दाई। पक्का बिजली के डोकरा सन गे होही मंदहा सन। हाँ, सही दाई गे होही। पक्का किंजरत होही, सुबरे के पिए भर ल गे हे। खवई पियत नहीं, सुबरे खाए नहीं होही, गऊ कहा तो। जा लानबे तोर दादा खोज के, नहीं आही ना झिक्कत लानबे कोपरा। ले दाई, मैं जात हूँ। जा रे खोज के लानबे, नहीं आत हे अभी तक। घुंघरू, ए घुंघरू। काय बे? चल ना बे, मोर दादा ल खोजे ल जाबो। तोर दादा कहाँ चल दिस बे? वो घूमे ल गे हे बे, चल ना बे, एक कर। पियत होही तोर दादा ह, बेवड़ा हे। चल जाबो, चल। मोर दादा ल कहीं मत कहबे ते हा। तो मैं नहीं कहूँ बे। बेवड़ा, बेवड़ा नहीं बोल। बेवड़ा। चल, चल ले, चल बे, चल, चल जाबो। मत कर बे। उही से धर के ना घूम दे। और ढंग से घूम। कहाँ गिस होही एकर दादा हा? एकर दादा देखे हो कबे? एकर दादा देखे हो कबो? कहाँ चल दिस होही एकर दादा हा? अबे वहाँ धान पनवान के तीर में होही का? हाँ बे, चल ना तो खोज। Hello, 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 hello. कदे डहान हे? तुमन देखे हो का गा एकर दादा ला? तुमन देखे हो का वो एकर दादा ला? तुमन देखे हो का? अमलेश। ए, चखना देना जी, चखना। एक एक पेग मारथन जी, एक एक पेग। डालना जी। हाँ जी, ये दे दे। चल ते पहली डाल। चल। हाँ, चखना जी, ये दे चखना, रुक। चल, ये दे चखना। चीयर्स। ए, गिरा दे जी मोर दारू ला। चल, एक घाव। ए, चीयर्स। फिर आधा हो गया। हो गया जी। पर कैसे लागिस जी? चल, चखना खा, चखना। अब एक बार मैं डाला। हाँ। ले। एक एक पेग अउ मारबो जी, अभी बाकी हे। हाँ जी, अभी पियेंगे ही। हो गया, हो गया। चीयर्स। एक बार अउ कप पीबो का जी? हो गे जी, अब घर जाबो, डोकरी डोकरी साग रांधे। याद हे बे मोर दादा अभी। ए मन कोन हे जी, डबल डबल दिखत हे। तुमन उलट गोड़े जोड़ दिखत हे। मोर दाई हे डुप्लीकेट करे हे। कंप्यूटर सेंटर में। हाँ, मला नी जानस का दादा? ए, तोर गोड़ ला सीधा रख, हालत हे। कैसे हालत हवे? हमन पी डरे हन, गाँव पी डरे हन। हाँ, लागत तो हे बेटा। काबर पिए हो बेटा तुमन हा? काहे कि तुहा मन के चेपटी माढ़े त देख के हमन हव मन पी डरे। ए, लइका मन नी पिए ना जी। नहीं पिए, ये मन कैसे पी रहे हैं? चार ठन दिखत गोड़ हा। हमन नी पियन दादा, तुमन पिए हो। गलत, पूरा पूरा गलत। तय गलत। हमन गलत नी है ना जी, हमन लिटिल पैग मारत हन। चल दादा जाबो, दाई कहाँ से चल खाए बर? काकर दाई बुलात हे? चल दादा चल। चल ना दादा, कैसे करता दादा? ए, बने धर ना बेटा, बने धर। दे जी। बाटा ल पकड़ जी तो। चल दादा, चल। अमले, हाँ, चल जी, चल। अबे, अइसे लागत हे, हमी मन पी डरे हन। हाँ बे, सही में। ये तो बेटा हो तुमन ना। कइसे रंग दादा? तुमन बड़ हाल तो पी रहे हो। बुलात ना दादा, चल ते हा। ए दाई, कहाँ हस वो? बैगिन भौजी। ए दाई। बैगिन मोर बर, तोर बर मंगली भौजी। अच्छा, मंगली भौजी ले। ए डोकरी। दादा, काहे रे? कइसे करथे रे मन? अरे, सुबेरे के निकले हे। दाई, ते ज्यादा मत बखान, वो चलिस भात हे। ताके खानी का आरती उतारही का मन के रे? ए डोकरी, ज्यादा बकवास नहीं, भात दे। बकवास नहीं करी, आरती उतारहूँ। बबली। नहीं दाई, ते भात दे। भात खाबो। चल बैठ जा ना, बैठ। खाए बा। चल बे, मैं जात हवं, ते हा भात वात खवाबे। ले बे, ते जा। ए, का साग ए डोकरी? ए, पानी पानी दिखत हे। पानी पानी दिखत हे? हाँ। दार साग त हे, दार साग पानी पानी दिखत हे। डोकरी, कुकरी साग ला, कुकरी। कुकरी साग? अमाक लाने हन कुकरी साग, मैं खेत गे रहेंव, अभी आत हंव, कहाँ? डोकरी, ज्यादा मस्त भूंजी साग रांधबे, ओ शोभित निषाद, ओकर घर ले लेके लाबे, ओ फोकट में दी। तो फोकट में दे दी का, कहा था से? शोभित। हाँ, दी, जा लाबे डोकरी, जल्दी लाओ। हाँ, दे डाही तो फोकट में भारी। हमन के नाम लेबे ना भौजी। जैसन बने तैसने खाओ, नहीं खाल भात मत खाओ। ए, डोकरी, एल मैं नहीं खा। अइसनेच काबर करथस बाबू, अइसनेच करबे त कइसे बनही? घर में दार चाउर नहीं हे, सबो पी पी नहीं बेटी, तोर टिकली गलत लगे, पहली बने देख बेटी। मोर टिकली सही लगे हे बाबू, ते गलत। नहीं बेटी, ये गलत हे, पूरा पूरा गलत हे। तोर दाई कुकरी साग रांधे ल का? देख ना दाई, कुकरी साग करथे बेटी, हाँ। देख ना दाई, दार साग ला निकाल भात खा। जा, ए बंटी, जा तो बिजली बुला ले। मार डारी से। मार डारी मोला। रोज के मार मारथे। रोज के मार मार के हालत खराब कर दे। शरीर मत मार ना का दादा, मोला। चुप रह डोकरी। चुपे रही तोर बा। दाई ते चुप ना वो। जा बुला के लानबे बिजली डोरा लेगी, दोनों झन निकले सुबरे के। कहीं का ए, चुप। चुप आवाज नीचे। निकले मन के मुंह चलत रही, आवाज नीचे करत हे। डोकरी तो लोग मार खाल भाई का। मार खाल भाई करत हे। हमर घर के कहाँ हे ते केदे डहान घूमत होही, मंद ला पिए होही अउ। ओकरे जाना। ए, डोकरी। का हे? तेहा कुकरी साग रांधबे त नहीं रांधस? जा लेके आनबे, ले जा, तब रांधू, कहाँ ते रांधू दे। वाह, बर ले हस, काल कतिक के ले हस, भारी वाह, हमर दाई घर पहन के आन हम। भारी। देबे त नहीं दे डोकरी। शरीर हस बेटा, कहीं नहीं बाजे, उड़ी जाके घला बेटा रही है। ते देबे त नहीं दे। काबर दूँ? चल, भारी। मत मारने का दादा, मत मार। शरीर बेटा इस मंदागा धर के यार, रात दिन पी पी के। ते रोज हम डोकरी नहीं तो पड़ जाई। चल दादा, ते सुतबे। ए, ए, अमलेश। हाँ भाई, लागे। जात हन, ते जा जी, तोर डोकरी देखत होही, भौजी ओ बलात हे। हाँ। चल, कैसे करे मारथे? अमलेश। कैसे? ए, मैं तोरे बिजली थरो। ते मोर बाई बिजली हरस? हाँ। ओकरे सेती बड़ करंट मारत हस बाई। का? तब भी कथों कैसे बड़ करंट मारथे ये। तोरे बाई हरो त करंट नहीं मारू का? हाँ, मोर बाई बिजली। बुलाना वो कोई ला। चल घर जाबो। हाँ। पी रहे हस तइसे लागथे मोला। मैं थोरे पिए हंव, तिही पिए हस, मैं हालत हंव हुड़ुर हुड़ुर। कैसे हालत हस ना, पिए हस ते? मैं हा थोरे पिए हंव, तिही पिए हस। लागत तो हे। हाँ। ले चल घर जात हन। हाँ। कइसे जी, कोई नहीं हे घर में का? हाँ, कोई नहीं हे, अइसे लागथे। एकदम सुन्ना सुन्ना। कोन पिए हे? तिही पिए होबस, है ना? पूरा पिए हों, तिही पिए होबस। अउ दू ठन प्लेट माड़े, ते कोन ला बुला रे, बता? ओ भैया आए रहिस का? कोन भैया बिजली? तोर साथ नागेश भैया आए रहिस हे। त मैं हा त नागेश भैया घर ले पी के आंव। त उकरे घर के होही। कोई ल तो बुलाए रे बिल्कुल। कहाँ मैं हा बुलाहूँ कोई ला? कइसे करथो? त तिही हालथस त। मैं नहीं हालत हों, ते हालत हस, चल। मैं हा जात हों घर। धर, धर, मार, मार, मार। ओदे, ओती जात हे, बंदा जात हे, मार, मार, मार। रिवर्स दे, रिवर्स दे। ओदे खड़े हे बंदा, मार, मार, मार। मार, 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 रिवर्स दे। ओदे, ओती जात हे, ओती बंदा, मार। चल, स्कूल जाबो। घुंघरू ल बुलाथों। घुंघरू! अबे घुंघरू! कइसे करथस बे? घुंघरू! ए घुंघरू कइसे नइ निकले? फ्री फायर खेलत हे साले हा। बइठ बेटा। घुंघरू हवे का? अपन खोली म खुसरे रथे, मोबाइल ला धर के काला चपकत रथे ते। अबे घुंघरू! अबे साले। कइसे करथस बे? स्कूल जाए के टाइम हो गे। आई, अबे स्कूल जाए के टाइम हो गे बे, रुक जा बे, अभी तैयार होत में। चल। दाई, मोर जूता कहाँ हे वो? जूता ला तो ते जानबे का बेटा, कहाँ रखे रथस तेला? कहाँ रखेस वो? देख ना वो, छेरी मन तो पहिन के नहीं रहे। हाँ बेटा, छेरी मन पहिन डारे हे। कदे का रखेस, खोज ना वो जल्दी, वो छेरी मन लेग गे हे का पहिन के? हाँ, लेग गे हे छेरी मन हा। चल बे, कइसे कइसे टाइम हो गे, छोड़ ओला। चल बे, आज नहीं जाऊँ जूता पहिन के, चल। चल। मैडम कुछु नहीं कहे बे वइसे भी। हाँ बे। धर, धर, मार, मार, ओती जात हे बंदा, ओती कोना कोती, जा, जा, जा। मार, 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 रिवर्स दे। चल यार, स्कूल जाबो। अउ बंटी अउ बबली ल बुलाबो का? ना, ओमन तो आज तक बुलाए म आए घलक नहीं। मार, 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 रिवर्स दे, रिवर्स दे। बंदा जात हे, ओदे कोना कोती, मार, मार, मार। ए, खड़े रह। बंटी, बबली। काय? ए दाई, का सो? मोर बैग कहाँ हे दाई, बता ना। का दाई, तिही जादा बता ना वो दाई, मोर ए हो जाई दादी ना। बबली बहिनी, दे ना मोर बैग ला खोज के, वो कहाँ हे? दे बबली, जल्दी से दे वो। चलो ना, लेट होत हे, तुमन तैयार नहीं हो, अधिक जान ले। रुके रह ना वो एक कन। वाह रे, टूरा गधा नहीं तो, आज चल वो जाबो, चल, ले चल। आ दाई, मोर मोजा वो। कहाँ हे? घरवा कोठा में होही बेटा, देख ना रे। तोर मोजा सुन, तोर मोजा पहिन डरे दाई। के दिन के का चाहे तोर मोजा, बता तो। दाई सही पहिन डरे भैंसिया वो। ले न बेटा, वहू मोला पहनन दे रे, एक दिन शौक लाग जाथे। अब मोर मैडम बकानी त तोरे नाम लूं मैं। हाँ, तो बता देबे का होई, मोर दाई किहिस कहिके, आज भर वहू मोला पहन के जान दे ना। तोर नाम दाई, मैं जात हूँ स्कूल। ले बता देबे, कहीं नहीं कहे रे, कहीं नहीं कहे मैडम। हाय, तोर से हाय करूं बे? चल। हेलो बे। हेलो बे। हेलो। वाह बे, चल। मैं कोन ना करत रहूं तोर से? सॉरी। करत रहूं बे। चल। भुर्री बार के चिल्लाथस ते हा। गधा नहीं तो। ते हा गधी। अबे मोर पेट पिरात बे, मैं नहीं जाऊँ बे स्कूल बे, मोर पेट ए, कैसे करथे बे रोज के नाटक एकर? एकर फेर चालू हो गे, फेर अबे सही पिरात बे पेट हवे। नहीं बे, ते चल जल्दी से चल। नहीं बे, मोर पेट पिरात बे, मैं नहीं जाऊँ बे। आ ना बे, मैं हाजिरी लेके। नहीं बे मैडम, आए नहीं देता हन। कैसे करथे बे? तोर बहिन लागत का? चल, तोला एक गिलास पानी पियाऊँ। चल जाता, चल। चल बे, जान दो, मैडम ला बताबो लेकिन। भाग। चलो जाबो का, मैडम आ गई सोई। हाँ, चलो, चल ना। ते माँ गोठिया का टूरी हम मन सन। ते शांत रह रे टूरा। बोल। बोल पीट देबो, मोर संगवारी कहीं मत कहो। बैठो ना रे टूरा। मैं पढ़ात हूँ आज। ते का पढ़ाबे, गधा नहीं तो। वाह, वो सब आथे। का आथे, बता तो। बताऊँ? का? ते का जानथस टूरी? ते तो बड़ जानथस रे टूरा, लेट। चल ले बता तो, ले बता तो। ले बता। पूछो। मोर संगवारी कहीं मत के करो टूरी। अरे टूरा, कहूँ गधा, ए गधी। बिल्कुल सही, बिल्कुल सही, मैं तोर सपोर्टर में हूँ। तुमन एके हाबो का रे, कनेक्शन होई सच्ची में। तबे, ते का जानथस? महू अइसने। अबे मैडम। Good morning madam. Good morning बच्चों। ठीक है, आप तीनों बैठो। अबे मोला बैठा रे नहीं। तहूँ बैठ ना तबे। रुको, रुको। बैठ बे, बैठ। बैठ ना बेटी, हाँ। अबे देख ना, मोला बैठारिस नहीं है मैडम, हरामी है। मैडम देखा देबे, चुप ना। आई सुन डारी। पहले ठीक से खड़े हो। ठीक से बोल रही हूँ रे। बने मैडम। अपनी जगह में जाओ पहले। सावधान की स्थिति में खड़े हो। बने से खड़े हो ना बे, कैसे करथस? बने थो थो बे। बने सुन अब वो गोड़ ह कथे आगू पीछू जाके तो मैं कैसे करूँ? ऐसे करना बे, बने सोच। इधर। नहीं बे, वो सामने। चलो ठीक से बैठो। अरे इसके साइड में बैठो ठीक से। अभी। अबे मैं भुला गे रहे हूँ, तो को बैठो कहीं के। कैसे करथस अभी? चलो हाजिरी ले रही हूँ ना। सम्राट। Yes madam. Babli. Yes madam. Jhumri. Yes madam. Bantu. Yes madam. Yes madam होता है और सीधे खड़े हो। तोला कहाथे बे? मोला नहीं कहा बे। तुमको बोल रही हूँ, सीधा खड़े हो। कैसे खड़े हो तभी? एक गोला ऊपर कर, एक गोला नीचे कर। ओसने किस है, ओसने। ऐसने किस? अरे, दोनों पैर सीधे रखो, पीछे जाओ। और एक मोजा कहाँ है? मैडम, हमार भैंसी पी एक बाइंडरी। अच्छा, तो दूसरा लेना चाहिए ना। तो कैसे करो मैडम? मैडम, अब वहाँ पैसा नहीं है किस। अगली बार से पूरा यूनिफॉर्म में आना। हाँ मैडम। इधर भैंसी स्वेटर घलोक पहनथे, ठंडा लागथे त। चलो ठीक है, बैठो। झुमरू। यस मैडम। ठीक से खड़े हो और बोलो, yes madam. Yes madam. Yes madam. नहीं, मोला कहे नहीं आय। बोलने नहीं आता तो पढ़ाई कैसे करोगे? नहीं, मोला शरम लागथे। चलो ठीक से बोलो। Yes madam. Yes madam. ले ना, वो हो गए, बैठे कहानी। ठीक है, चलो सिखा दूंगी, बैठो। ठीक है। घुंघरू, घुंघरू कहाँ है? अरे, मेरे पैर का नहीं बोल रही हूँ, तुम लोग का साथी दोस्त कहाँ है? तो बोले हो घुंघरू कहाँ है कि दे दे, हाँ, मैं बाजा थे। अरे, तो मैं आपके दोस्त लोग को पूछ रही हूँ, दोस्त लोग। पेट दर्द देथे करके आधा बीच से भाग गे मैडम। मैडम सही बात कहाथे टूरी हा, सही में ओसनेच हर रोज कथे। रोज के भागथे मैडम, वो आधा बीच में। अच्छा, उसको लाया करो। नहीं मैडम, हमन लाथन, वो नी आए। हमन खपटत खपटत लात रहेन ओला। खपटत खपटत, ये क्या होता है? नहीं, वो घिस घिस के, घिचत घिचत। अच्छा, ठीक है, उसको रोज लाया करो। हाँ मैडम। ठीक है। काली में 10 चक्के हम बैठा के लाहूँ ओला। जो भी हो, लाना। चलो, कल क्या पढ़ाए थे रे तुम लोग को? का पढ़ाइस बे? बता ना। ओ मला पूछना बे, ओ मला। गिनती पढ़ा रहे हैं मैडम। अच्छा, गिनती पढ़ाई नहीं है। किसको किसको याद है? अच्छा, आप सभी लोग को? मैडम, ए मला याद नहीं है, सही बता हस मैं हा। मुझे पता है किसको याद है, किसको नहीं है। हाथ उठाए खड़े कि उठा दे सुमन हा। चलो बंटू, तुम बताओ। मोला पूछते बे। कल क्या पढ़ाई थी? मैं हूँ ना तोर साथ। पहाड़ा मैडम। चलो बताओ, 10 का बताओ। अब मोला याद नहीं है मैडम। अरे मुझे याद है, तुम्हें पूछ रही हूँ। नहीं मैडम, आप मोला याद नहीं है। मुझे है रे, तुमको पूछ रही हूँ। तो आप मन बताओ मैडम। अच्छा ठीक है, आओ मुझे पढ़ाना, ठीक है? मैं वहाँ पर खड़ी रहूंगी, मुझे सुनाना। आप मन जाओ मैडम। अच्छा। नहीं मैडम, नहीं। ठीक है, चलो बताओ फिर। काला मैडम? गिनती। गिनती पहाड़ा मैडम। अरे, गिनती बोल रही हूँ ना, वही पहाड़ा। मैडम, पहाड़ा। ले चलो ठीक है, बताओ 10 के बताओ पहाड़ा। 10 के मैडम? सही में बताओ मैडम। हाँ। सही में बताओ मैडम। बता दे, बता दे। मैं हूँ ना, मैं बताहूँ, मैं बताहूँ। बता अभी भी तिया मुन्नी। बताहूँ, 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 चल बोल। बोल तो पहली। 10 एकम 10। 10 दूनी 30, 10 दूनी 30। चुप ना। वो बता। अरे तुम चुप रहो, उसको बताना दो। 10 एकम 10, मैडम। क्यों, गिनती याद नहीं है? नहीं मैडम, गिनती याद है अभी। अरे, तो गिनती पूछने पर ये क्या बना रहे हो? नहीं मैडम, जम्स लागत है। ठीक से खड़े हो पहले। नहीं मैडम, जम्स लागत है। चलो ठीक है, पहले पहाड़ा बताओ, फिर जाना। मैडम, मैं इसका कर दूँ नहीं का? अरे, ठीक है, चलो जाओ। तउन पूछी बे। ना बे, आथो, आथो, ते अखबार आ। ठीक है झुमरू, अब तुम बताओ। माहौल पूछ दी। मैडम की। अच्छा, तुम्हें भी याद नहीं है? नहीं, याद है, लेकिन लाग गई तो मैं कैसे करूँ? अच्छा, वो तुम्हारा दोस्त है ना, उसके साथ कनेक्शन है क्या कुछ? हाँ, ओकर क्रॉस कनेक्शन है, ओला लागथे तो महू ल लाग जथे। अच्छा, ठीक है, जाओ जाओ, अगली बार याद रखना, पूछूंगी। हाँ, जा। चलो बबली, तुम बताओ। कति के पहाड़ा बताओ मैडम? चलो 10 के बता दो। 10 एकम 10, 10 दूनी 20, 10 तिया 30, 10 चौक 40, 10 पंचे 50, 10 छेका 60, 10 सत्ते 70, 10 अस्सी 80, 10 नियम 90, 10 दम 100। हाँ, गुड बच्चे, चलो बैठो। चलो रे, छुट्टी हो गई। रांधा भी। बहिनी, मोर बस्ता ला लेगबे का बहिनी? काबर भैया? हमन बहिर जात हन। महूँ जाहूँ यार, तुहर मन के साथ। ते मत जाबे, हमन भागत जाबो भी जम से लागत त। त महूँ लेग जाओ न यार। ते भाग नहीं सकस। मोला तुहर इरादा कुछ ठीक नहीं लगत, तेकर सेती मोला नहीं ले जात। तुहर जेब मन ला चेक कराओ त एक बार। वाह, काबर कराबो बे हमन ह? हमन पैसा धरे तुहर मन के ऊपर। धर के लेग जाबे ता। नहीं, मोला एक बार चेक करन देव। ले चेक कर लेबे। अरे पागल। ए, काय यार? ए, जान डरिस बे। ओकरे पास के हो, तोला मोला दे दे रहा, मोला चेक नहीं करे कहिके। तो धर ले। तो मैं का करूं बे? कैसे? हमन बताबो ना तुहर मम्मी पापा करा। ते बताबे नहीं टूरी, मैं का दोन दूं। वाह, कोन ला मारबे टूरा, मैं तोला मरवाहूं अभी घर में जाके। मैं तोला मार दूं। वाह, ले तो रे टूरा। मारबो का? नहीं बे, नहीं मारा। अरे यार, लड़की वाला नहीं मारे जाए। असन हाथ नहीं उठान बे। अभी फिलहाल जाबो बे। हाँ, अभी जम से लागत हे। बहिनी, मोर बस्ता ले लेग जान बहिनी। नहीं लेगो भैया। काबर बहिनी? आई, माँ गारी दिही ता। मोर बहिर लागत हे ना बहिनी, माँ ल बता देबे। नहीं बे, जानथों तुमन कहाँ जात हो तेला। काला जानथस? तुमन दारू पिये ल जात हो। ए, कोन बता दिस बे? ए, बताइस होही बे। अरे, तुहर जेब में तो निकले हे यार, सिगरेट। देखिस हे तेकर, वो अभी कहाँ हे सबूत? सिगरेट ना पकड़े हो। धर ना बहिनी। ले जान बहिनी, ले नहीं लेगों। लेगबे त नहीं लेगस ते? नहीं लेगों मैं, हाँ। नहीं लेगस? लेग मोर बस्ता ला। नहीं लेगों। दोहन दूनी का इच कर ले। हाँ भैया। त काबर हो ससुर? त दिया गारी दे दस मत रो भैया, मत रो बहिनी, मत रो। ले ता भैया। अब मोरो लेग जाबे ना बे। अउ मत बताबे बहिनी। मत बताबे, बता देहूँ। मार, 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 रिवाइज दे, रिवाइज दे। हट। एक ठन अउ मांग ना। कोन हरे बे, कोन मारिस बे? मोर बंदा मर गे, दिन भर मारत हो तुमन हा। मैं थरो यार। त काबर मारिस बे मोला? कैसे? स्कूल जाय ल छोड़ के एकर पबजी खेलत हस। अबे मोर पेट पिरात रहिस त स्कूल नहीं गए हों मैं। स्कूल जाए के बहाना बनात रहे, पेट दर्द देत हे करके। पेट पिरात रहिस, लेना भी घर गे रहे हूँ, गोली खा हूँ, अउ आ के कर अउ बैठे रहे। अच्छा, स्कूल कपड़ा कैसे चेंज नहीं होए था यार तोर? हे रे, भुला गे। अच्छा, फ्री फायर के भी इतना हे रथस, तोर भूख प्यास भी नहीं लगे का यार? नहीं लागे, इही पेट भर जाथे फ्री फायर। लगथे तो। ते घर भी मत जाए कर रे, दिन भर मोबाइलेच में खुसरे रहे। लेना भी भूत लेग जाही तो। भूत ला डराथस रे टूरा, अउ पढ़ना लिखना नहीं है। बताहूँ ना रे टूरा, मैडम करा नहीं आए कहिके। मत बताबे वो, मत मैडम का का बताबो जी? अगर दाई ददा कर नहीं बताबो। मत बताबो, बताबो छे। मत बताओ, मत बताओ। बताबो। कैसे करथस बे, गिर जाई। चल निकलो तुमन हा। घर में चल के यार। मैं आऊँ बाद में, चल निकलो तुमन हा, पतली गली पकड़ के। लेना भी। चल। वाह, कैसे करथस बे? बने करना बे। मार, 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 धर कहिके, ते बड़ अकन धर डरे। अगर धारू का भी। नहीं, मत धर, चल पी। कैसे पीथे? मैं पहले पियत हूँ, ठीक है? हाँ। ते कैसे पी डारिस बे? मीठा है बे। मैं नहीं पियूं का भी। एक कन। पियूं? ऐसा आँख ला बंद कर। कैसे पियो बे? खा बे, खा, खा, खा। खा ना। इसका धुआं कान मस्त लागथे बे एकदम। अबे मैं नहीं बे। अच्छा लागे ले तो। तो पीहू? एक कनी। ए दे। थोड़ा थोड़ा। बे, लइका मन ला मत देन बे। कोन नइ बताओं, सही कहत हों। लइका मन ला मत देन बे। उही मन तो पीबो कथे। मत पियो तुमन हा। हाँ बे, तुमन नइ पियो? पीथो? ए दे। मत दे बे। नहीं बे, तू अउ ओकर दाई ददा मन बखानही त बे, कइसे करबो? नइ बताओं मैं हा। मार दूहूं नहीं तो बताही ते। जा बे, दे दे, दे दे। नहीं बे, नहीं दे। अउ मोर नाम मत लेबे बे। नहीं लेंव बे। ले जा बे, जा। नहीं, नहीं, मैं पी डारहूं। अउ मोरे बारे नहीं बांचे, तोला का दूं? चल बे, जाबो जल्दी से। घर जाबो बे। ई नी बस्साय बे, ई ला खाबे तहन। नहीं बस्साय, कोनी जाने। मैं कइसे चीरों कता बे, चीरना बे। चलो। नानचुक लइका हरस का? चीरे नइ आय। तभी नी चीरे लाय, चीरना बे। अइसे धर, अइसे खींच। हाँ, मैं नी चीरों बे, तैं चीर। कब कनी बा मोर पूछथस बे। मैं नी खांव का बे? खा, फेर जान डारही तुंहर घर के मन, फेर चल बे, जा, जा, खाबो, चल। घर जाए के टाइम हो गे, अम्मा, जाहूं, जात हूं। धर, धर, मार, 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 रिवाइज दे, बंदा जात हे, बंदा जात हे। हाँ, कइसे करथस बे? कइसे करथस बे? ए, देख के नी रेंग सके का? Hello, hello, hello. तुंहर आँखी कान नी दिखे का बे? कइसे रेंगथो? देख के नी रेंग सको? हमन ला कथे बे, देख ना, अपन ह का खेलत हे बे, देख, देख। तोर आँखी कान नी दिखत हे, तैं कइसे मार मार कहत रहे हस? कइसे रेंगत हवो? लिड़बिल लिड़बिल करत आवत हो। बने करत हन बे। ये से मुड़ी गड़िया के रेंगत रहे हस। कइसे गोड़ ह हालत हे तबे? मत हला, मत हला, मत हला। तोर गोड़ ह हालत हे बे, मोर गोड़ ह नी हालत हे। नी हालत हे। देख, हालत हे कहिके। ए, कतना हे? चार। दो ही। ए ले बे, तुमन पिए हो नहीं बे? बस, तोला गिनती नी आय त। वाह, तैं मोला बता रहे थे, नहीं, मोला गिनती नी आय कहिके। ये तो हो गे ना। ए नी जाने बे, गिनती नी आय। दो हरे दो। बेटा, तुमन तो पिए हो बेटा। चलो, तुंहर दाई ददा का नहीं पियन बे, हम मन बताबो। मत बताओ। अब देख बे, लाइन में आ गे, लाइन में। महूं नहीं बताओं, तहूं मन मत बताओ। चल, त एक ठन हे करथन, तैं हमन का मत बताबे, हमन तुंहर का नहीं बता। मारथे बे, करहच के घर के मन, हाँ। चलो घर। अउ सही मत बताबे बे। मार, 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 रिवाइज दे, रिवाइज दे, बंदा आथे वो दे, मार, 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 मार। करे रहा बे। मार, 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 रिवाइज दे। वाह बे, मैडम संझा पागी बे। फेर कोन हरे रे, आँखी कान नी दिखे का, दिन भर मारत मोर बंदा ला आज। मैडम ला बकानथे बे। का गारी सुनही बे। वाह बे। किधर जा रहे हो? इधर आओ, मेरे पास आओ। देख ना बे कइसे करथे, देख ना, देख। पहले सीधे खड़े हो। हाँ, देख ना बे। क्यों, अब क्या हुआ? वाह, देख। क्या कर रहे हो रे? कइसे करथे बे, वाह दी। सीधे खड़े हो। बने खड़े हो, कहा तो वहाँ। बने हो। आज तो गए, आज तो गए बेटा, तैं गए। क्यों, किसे मार रहे थे? किसी को नहीं मारा था मैम। अच्छा, अच्छा, फ्री फायर खेलत हे? नहीं खेलत रहे हों मैडम। तो वो क्या है जो देखी वो? नहीं जानों। फ्री फायर में इतना बिजी हो कि मुझे भी नहीं देख रहे थे? नहीं खेलत रहे हों मैडम। ओह। तो किसको मार रहे थे? नहीं खेल रहे थे तो? किसी को नहीं मार रहा था मैडम। अच्छा, देख के तो लग रहा है। और स्कूल क्यों नहीं आए थे? मैडम, पेट पिरात रहिस हे। हमेशा, रोज? यस मैडम। अच्छा, क्यों दर्द होता है? मैडम, तोला देखते भर पेट पिराय शुरू हो जाथे। अरे, मैं इधर हूँ, इधर देखो। मैडम, पेट पिराय शुरू हो जाही। सीधा हो पहले। क्यों, मैं तुम्हें मारूंगी क्या? तो ठीक से खड़े हो पहले। मोर आवाज घलोक नहीं निकलत। अच्छा, और रोज यही बहाना करते हो, फ्री फायर खेलते रहते हो आधा आधा बीच में, और क्या सिर हिला रहे हो? कुछ पूछ रही हूँ। आवाज नहीं निकलत हे मैडम। अच्छा, रोज फ्री फायर खेलते रहते हो, स्कूल नहीं आते हो, पढ़ाई लिखाई कैसे करोगे? नहीं खेलों मैडम। अच्छा, खेल रहे थे, मैं देखी हूँ। अगली बार से शिकायत का मौका मत देना मुझे। यस मैडम। आपके पेरेंट्स को बताऊंगी, अब कंप्लेन ले जाऊंगी तुम्हारा। नहीं मैडम, मत बताबे, नहीं तो कोन गुंडा छाप डारही मोला। अच्छा। मारहूं मैं आज। क्यों? क्यों मारेंगे तुम्हें? मैडम, बताबे त मार डारही मोला। अच्छा, तो ये सब पहले करने से पहले सोचना था ना। मत बताबे मैडम। मैं तो बताऊंगी, तभी तो तुम सुधरोगे, नहीं तो ऐसे में नहीं आओगे स्कूल। कुटकुट्टा मार डारही मैडम, मोला मत बताबे ना। अच्छा, ये कुटकुट्टा क्या होता है? कहा दोहन डारही मैडम। ठीक है, गलती की हो तो सजा तो मिलेगी। ठीक है, चलो। चल। मैडम हमर मन करा आथे बे। अच्छा, तुम लोग कैसे हिल रहे हो रे? ओला नहीं, ओला नहीं, नहीं बे। अच्छा, पी रखे हो क्या? नहीं मैडम, हमन नहीं पिए हन। सही मैडम, नहीं पिए हन। स्मेल तो आ रहा है। नहीं आथे मैडम। अच्छा। ओ काहे ना, एकर पापा दारू पीथे ना, त एकर कपड़ा में लटक देथे। सहीच बोलत मैडम एहा। मुझे तो नहीं लग रहा है तुम लोग को देखकर। ले सूंघ ले। सूंघ ले मैडम, सूंघ ले। ठीक से खड़े हो, मुझे सब दिख रहा है, क्या कर रहे हो? अब तुम लोग को पेरेंट्स के पास बताऊंगी मैं, ये सब करते हो तुम लोग। अच्छा, तो ये सब करने से पहले सोचना था ना। मत बताबे। मैं तो बताऊंगी। मोर दाई ददा मन का सुनथे। पढ़ने लिखने आते हो और पढ़ते नहीं हो, कुछ पूछने पर बताते भी नहीं हो। नहीं मैडम, मैं बता दी, मुँह तू लाग। अच्छा, देखी थी, पूछे तो कहाँ ऐसे चले गए थे। हम रोज स्कूल जाथन। अच्छा, रोज तो आते हो लेकिन पढ़ाई तो नहीं करते हो। करथन मैडम हमन ह। ठीक है, चलो, मैं तुम लोग को पेरेंट्स के पास बताऊंगी। मत बताबे मैडम। बताऊंगी, बताऊंगी। मत बताबे। बताऊंगी। ददा, ए बोदरा के आँखी कान नी दिखे का? तो घला चिक्कन हमर लुगड़ा पाटा ल गिरा डरिस। हाथ पूरा चौरो बोरो हो गे, चिक्कन चूड़ी पाटा टूट गे हे। आ रे बोदरा, ए डहान आ, तोला नी छोड़ों, आ। ले, का कर लेबे, का कर लेबे? ये सही। तोर आँखी कान ह नी दिखत होही का वो? हाँ, ते मोला गिरा हस त, ते मोला गिरा हस त, मैं नी कहे हों। मैं जानबूझ के थोड़ा ना गिरा हों तोला। जानबूझ के गिरा हस। देख के नी रेंग सकस। हाँ। किस बिन नी तो। ते हरे, बोदरा का करके। पिरात हे, डॉक्टर का सूजी लगाए लेगबे का? हाँ, लेगबो, नी लेगबो का? ले चल त। चिक्कन लुगड़ा पाटा ल उझार डारेस, बने चुक ले। अरे, बने तो दिखत हे। बड़ा। तहूँ मारे बर आ हस का मैडम? कोन हरस वो? मैं बबली, बंटी का टीचर हूँ। नमस्ते मैडम। नमस्ते। का काम हे त मैडम? शिकायत ले जाना है। किसका? बंटू और झुमरू लोग का, घुंघरू का भी। और काकर घर लेगना हे मैडम? अमलेश और नागेश के घर। चल त हमर पीछू पीछू आ। ए बिजली, हवस का वो? हाँ बहिनी, हावों। त हमला बैठो ना त बहिनी। ए मैडम आ हे तुहर घर मिले बा। बैठो। हाँ। बैठो। नमस्ते मैडम। नमस्ते। बैठ मैडम। का काम? शिकायत है भाई आपके बेटे का। शिकायत है मैडम। फ्री फायर में बहुत बिजी है आजकल, बिजी था। नहीं मैडम, हर रोज तो जाथे मोर बेटा ह स्कूल। वो जाता तो है, लेकिन आधे बीच में फ्री फायर में लगा रहता है, खेलता रहता है बीच में। आज छुट्टी के समय देखी हूँ मैं, मेरे से टकरा गया था। घुंघरू के दादा, ए घुंघरू के दादा। हाँ, का होगे? मैडम ह काबर तो आए हे। हाँ, ले चल। नमस्ते मैडम। नमस्ते। कैसे आना होइस हे? आपके बेटे का शिकायत लेकर आई हूँ, घुंघरू का। का शिकायत मैडम? मोर बेटा तो बने पढ़थे, वो तो जल्दी से चले जाथे स्कूल। आता है स्कूल, लेकिन पूरा स्कूल में नहीं आता है। कैसे बात करथस मैडम? वो तो अपन दाई ला जल्दी से तैयार करे ल बोलथे। नहीं, नहीं आता है, पेट दर्द के बहाने चला जाता है आधा बीच से। ले जा तो बुलाबे, घुंघरू कहाँ है? घुंघरू बेटा, कहाँ हस? ए घुंघरू बेटा। का दाई? तोर पापा हा बुलात हे तोला। मोर पेट पिरात हे, मैं सुते हंव, मैं नहीं जांव। उठ ना बेटा, उठ। नहीं जांव, नहीं जांव। उठ बेटा, उठ। नहीं जांव, मोर पेट पिरात हे। तोर दादा हा एहे लाने हे रसगुल्ला। सही में दाई? हाँ। चल, चल, चल। कैसे करथस रे ओ डहन? एती आ चल। कोन ए रे? नी चिन्हस का रे? कैसे? साले, एती देख कथंव त, चल देख। एती देख ना रे। कोन हरे रे? नी चिन्हस का? कैसे करथे टूरा? चल एती देख। देख ना रे। साले सीधे खड़ा हो। कोन हरे? नी चिन्हस का रे? कैसे अपन के मैडम ला नी चिन्हस? प्रणाम करना चाहिए ना। ये काय होथे? ठीक से काट ना बेटा। देखो, मैं कुछ पूछती हूँ तो ऐसे ही करता है, मुँह छिपाता है। कैसे रे, इसने काबर करथस? तोला पढ़े भेजथन त बीच में फ्री फायर खेले भेजथन। नहीं खेलों। त मैडम कैसे कहाथे रे? नहीं खेलों, मैं तो रोज स्कूल जाता हूँ। त आज कैसे मैडम सन छपा गे रहे हस? नहीं छपाए रहे हूँ। त मैडम कैसे कहाथे वे? उही मोर सन छपाइस हवे। वाह, मैडम आज झूठ बोली? उही छपाइस हे मोर सन। चुप रे, मैडम कोई छपाही, तेहा छपा हस। उसका ध्यान तो मोबाइल में था। चल दे बे, बहुत फ्री फायर खेलथस। ओकरे पास से ले रथस मोबाइल ला, दिन भर फ्री फायर खेलत रही ऐसे। दिया तो ले दे, ले दे बोले हस, ले दे हो। त कोरोना ह लगे रहिस त ऑनलाइन पढ़ही ऐसे ले ल के रहे हूँ। ले मैडम, अब आगे से गलती नहीं होय। अभी ये पढ़ाई में ध्यान नहीं देत, लेकिन हमन अब देबो एला, ठीक है? ठीक है। चले। अब नागेश के घर लेगबो का मैडम? आओ। चल त। ए मंगली, कहाँ मर गेस वो मंगली? ए मंगली, हावस नहीं आ? आई, कचरा अउ बोदरा, बड़ दिन के बाद आहो बहिनी। दया। अउ बैठो निया, बैठो। अउ ये दे मैडम आ हे, यहाँ मिले बा तुम्हर घर। मैडम आ हे? हाँ, आओ ना मैडम, आओ बैठो हमार घर। त हमन ला बैठे ल नहीं कहास ओ? अई त हमन बैठो नहीं आज बहिनी, चटई हावे। मंदहा के मारे सफो कुर्सी टूट गे यार, सफो कुर्सी तोड़ डारे, एक्के ठन कुर्सी बांच। चाचा। बैठो मैडम, एक कुर्सी। बबली, ए बबली, तोर मैडम आए हे बेटी। तो बाबू कहाँ गे ते? खुश रहो। हाय, नमस्ते मैडम, भुला गे रहूं मैडम मैं हा। नमस्ते। अउ कैसे आना होइस त मैडम, सब बने बने हे का? लेकिन आपके बेटे का कंप्लेन लाना है मुझे। कंप्लेन? मोर बेटा तो अच्छा पढ़थे मैडम, मोला बड़ बताथे। हाँ, देखी हूँ ना, मैं तो स्कूल में देखी हूँ, स्कूल रोज पढ़थे मैडम, वो पढ़ाई के मारे मोर मुड़ी पिराथे कहत रहा। तू दे हे। हाँ। ए, जा तो बाबू बुला के लानबे, बंटी के। बंटी के बाबू, कहाँ हस? आ तो, ए दे मैडम आए। आ ना, मैडम आए। मैडम आए कथों। ए, नमस्ते मैडम। नमस्ते। ए, भौजी, नमस्ते। नमस्ते भौजी। ए, डोकरी, मोला कुर्सी दे। हाँ, ले हस कुर्सी, सफो ला टोर डरे हस रोज के कचार कचार के, पी पी का आके। अइसने बैठ जाही ओमन हा। ए, डोकरी हमर कुर्सी ल टोर डरे हे। हमन ला। ए, डोकरी टोरे हे हमर डोकरी हा। ए, मोटी ना, ओकर सेती टोर दिस। थकथे बहिनी, खेखड़ा ल देख ले। ए, डोकरी आवाज नीचे। ए, मैडम, नमस्ते। नमस्ते। ए, डोकरी चाय बना, वन, टू, चार, पाँच, ए, सात कप बनाबे डोकरी, उपरानी शक्कर नहीं है मगा। हाँ, शक्कर कहाँ करी, सबो पैसा दूर का गे। शक्कर नहीं त कैसे बनहूँ ता? ए, मैडम मन सीधा पीथे। हाँ, चाय। एक कुलुक डार देबे हे नींबू, तहन बने लागी, मैडम मन बना हाँ, दे। चाय पत्ती घोर के दे दूँ ना। ए मैडम, नमस्ते। नमस्ते। मैडम, मैं थोड़ा लिटिल पैग मारे हूँ, ओ धान मिंजे ना, त हो गे मैडम, माफी दू। ठीक है। त का बात है मैडम? आपके बेटे है ना बंटू? ओ, एक नंबर मैडम, मोर बेटा एक नंबर है। अच्छा, वो तो एक नंबर नहीं लगता मुझे। वाह, हेबे मैडम, मैं जैसन कथों ना वैसनेच करथे मोर बेटा। मुझे पढ़ाई लिखाई नहीं आता है। वाह मैडम, और आके रोज के पढ़थे। नहीं पढ़ता। आज मैं छुट्टी टाइम से आते टाइम देखी हूँ रास्ते में पिए थे, नशे में थे। कैसे बात करथो मैडम, मोर बेटा शराब वराब कहीं नहीं जाने। अपने दोस्त झुमरू के साथ। ए बंटू, अरे जा डोकरी, बंटू ल बला के ला। बंटू, ए बंटू, उठ ना बेटा, कैसे करथस रे, काबर सूत गे हस? काय दाई? का दाई, पेट पिरात हे। काला खात रहेस बेटा? कहीं नहीं खाए रहेंव दाई। उठ ना रे, तोर बाबू बुलात हे वो दे। काबर दाई? उठ ना त रे। नहीं दाई, मैं नहीं उठों। चल ना रे। नहीं जाओं दाई। वहाँ तोर मदहा दादा कुकरी लाने हे रे। दाई। सुधारबे, रांधबे करे, खाबे, कुकरी साग नहीं खास रे। हाँ दाई, चल, चल, जल्दी से जा, उठ जा। चल, जल्दी से जा, उठ दाई। वो दे। सही लात दादा, कुकरी। ओ, कुकरी छोड़ दे, दारू पियस नी? नी पिए। ओ, ओ डाहन देख कोन आए। ए, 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 एती आ, चल, साले नी तो, चल। मैडम आही, दाई आता। ए, ए, सीधा रह नी, पड़ जी बता दे, तोर दाई मारथों तैसे, चल। एती देख, एती। देखथे नहीं साले। नमस्ते मैडम। नमस्ते। पूछो। पिए रेस नहीं रे? नी पिए रहेंव दादा। ए, झूठ मत बोल। डोकरी एकर मुंह सूंघ तो। नी पिए हूँ दाई। ए डोकरी, ज्यादा पक्ष नहीं मत ले। ओ मैडम झूठ नहीं बोले। तोर सही नहीं है मोर लइका, नी पिए। अपने से डोकरी दे मोला बेइज्जती मत कर मैडम कर। देखा तो मैडम, पिए के मारे कैसे हो गए? ए डोकरी, झिटका, चुप। झिटका हो गए, झिटका। ए, थपड़ा दूं डोकरी, चुप रह ना। दादा, मत मारना। मैडम, मैं एकरेच वजह से पीता हूँ, एक टेंशन में। हो गया। ठीक है। रोज के मारथे मैडम, रोज के। सारी गहना जेवर ला बेच दिस, घर में कहीं नहीं है, घर में दार चाउर तक नहीं है। सब फल बेच डारथे मैडम, ओकरे टेंशन में मैं पी देता हूँ। ले बेटा, अब नी पियो रे, वो धान मिंजो तेकर सेती पिए हूँ। अब कभू नी पियो तो? हाँ, नी पियो। ए डोकरी, नी मारो डोकरी, मोर डोकरी हरस वो, नी मारो। वाह, अभी नी मारो कहत हे, ता तोर का ठिकाना, मार देथस रोज के। नी मारो डोकरी, मया करथों तोला वो, नी मारो। अभी बड़ मया ह पलपला गे, ओतिक दिन ले तो वहाँ मारी। ले मैडम, अब महूँ नी पियो, अब महूँ नी पियो। पहले आप नागेश, हाँ मैडम। आपसे देखकर ये सीखा है पीना। ले मैडम, मैं माफी मांगत हों, आज के बाद अब दारू वारू नी पियों। ठीक है। मोर बेटा मोला देख के पियत हे। मैडम, अब महूँ नी पियों, अब मोर दादा छोड़ दिस ना। पहले आप अपने आप को सुधारना, फिर अपने बेटे को भी सुधारो और पढ़ाई लिखाई के लिए भेजो ठीक से। हाँ मैडम, माफी चाहत हों मैं, अब बने पढ़बे बेटा ना। हाँ दादा, नी पियों ना। हाँ दादा, अब महूँ नी पियों दादा। कोन जनी मैडम, अभी ओसने कहा, फेर पिए के शुरू करही तहन जात रहा। डोकरी, मैं वादा करत हों, नी पियों। हाँ, झूठ तो नहीं बोलत हस ना? नहीं बोलत हों। हाँ, चल त। ठीक है, चलते हैं। हेलो। जोरदार ताली बजाओ। हेलो। जोरदार ताली बजाओ हमर कलाकार के द्वारा। बहुत अच्छा प्रस्तुति दिस नशा मुक्ति के बारे में हमर बहिनी मन के द्वारा। और